हमारे चॅनलेन लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करो। आणि जो बाजूर जो घंटी छ, वो घंटीन बी दाबो, कारण हम जो आंगेर नवीन नवीन व्हिडिओ सोडिया, तमार तोणी जरूर पोहोच जाय। जय सेवालाल। अरे कतरा उशिरेर काढरो छी लगा पंक्चर? अरे थांब नी, आता का खान काय हांगेरच काय, थांब नी काढूचू। 2 मिनिट थांब नी काढूचू लगा। 2 ताशीर उभे रे थांब। अरे आता तार निकळ रो, काय करू मामा? अरे तार कॉलेज कतरी वाजता भरावच रे? वार 11:30 भरावच, काय कर? अभी तोणी तर भरा गी वेणो। अरे तार तो कॉलेज भरान रड री वेणो, पत पत पत। काय वात करो छो लगा? अबे तो 10:30 वाजरीच कस। अन कॉलेज भरान रड रोज बत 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 बत। थांबो, 2 मिनिट काढन देना कुछ, थांबो। अरे काय देखरो छी र कनवाळेर मोबाईल में? अरे काय छे रे, ये पंक्चर काढरो जे जाग टाइम पास कररो छू। अरे ये मोबाईल में सारी जग एंडो वेगोस, तू पण ये जाईस। मेल खिशा में। अरे सारी जग एंडो वेरोच कन काय आपण पण एंडे येमाचा काय? अरे लगा कतरा उशिरेर काढरो छी? 2 मिनिट थांब नी काढूचू लगा। 2 मिनिट, 2 मिनिट करतो, 2 तास गेले तर। थांब, थांब। थांब थोडं, 2 मिनिट थांब। आजी 2 मिनिट? थांब, हे गो थांब। अरे कोणसे एंडे कर ल्यायची तू पंक्चर काढेन? ओय, जी एंडो हा, जी मोबाईल वापरस, वो एंडो हेवच। मार नाई मोबाईल वापरेरो। धड साणो न धकाळू काही। देख। न धड साणो पण, धड न एंडो पण, भुंगळो मोबाईल छ मारकन। यार नाई मोबाईल वापरेरो। असो मोबाईल जर वापरे नी, मार नाई कामेन लागस, वो पण कत्ता पंक्चरेर दुकानेम। इदा किमच मोबाईल आपनो। आय मोबाईल वापरेरो, धड एंडो पण हेनी, धड साणो पण हेनी। अरे मल्या, काय करू छे? थोडा गामडीन जाणार छे, चल जाना मा थोडा। अरे, मार सायकल पंक्चर हेगी, जो पंक्चर वाल्यान फोन लगाडे, तो फोनच दिसारे का? मारकन छ, लगाडीस थांब। नंबर का देका? 97। हा। 64। 17। 80। 58। हा। हा, लागो ते बोल। हॅलो भिया। भिया, भिया केर छे? जय सेवालाल भिया केरो। काई? केव द्या जय सेवालाल? हा, जय सेवालाल भिया। हा, बोलो। काय निकळो काम? काय छे, मार थोडा एक सायकल पंक्चर हेगी। हा, ल्या, ल्या, दुकान, वो दुकान मालम तो नी? अरे भिया, टायर ट्यूब खराब हे जाय नी। बेसनार छे, रडा ते लेले नार। अरे भिया, बेला तांड रस्ता घण खराब छ, ट्यूबेन चिमटा भरा जाय। छे, छे, म आवनी, कारण को, उ, आता, उ, कुणस, कतो उ कॉलेज छिजापुरा मेले ओनेर, ये, सायकल रिपेरिंग करन देर छ। अन ओनेन कॉलेजन पण जायेर छ कस, मन आर हेनी। अरे भिया, बेला तांड रस्ता घण खराब छ, ट्यूबेन चिमटा भरा जाय। सायकलीन चिमटा बेसतो म्हणून तो पाडन ल्याव। पाडन नाही का, तार बापेर थांबलो का? हा? तार सायकली सारू अतरा उशीर फोने बोलून मार बापे पर जारू छी तू। मेल फोन, 5 रुपया कट गया आता, मेल फोन। कति रो मेलोस तो? वापस फोन कर रोस। अन मन बापे पर जारोस। अरे कोणसे एंडे कन ल्यायची रे? म एंडो छू, लेन निकलता आता। अब जतरा काढू ओतरा नीट बसा अंद। बस थांब केरो तो 2 मिनिट थांब रे गौतम। 2 मिनिट थांब रे। अरे पंक्चरेन कतरा रुपया रे? अतरा। मन डोको छ, पण लकापट्टी छी। अतरा। 20 रुपया? अतरा। अतरा कतरा? अतरा। अरे, 20 रुपया काय? अतरा। हे करा, लाव। कतरा? अतरा। कतरा? अतरा। अरे सीट रे की नी रा? ले जो, ले, ले। रे, भिया, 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 seat, seat, cycle. काय माणूस छी रे तू? हांगेन जान लोट्या भुले आईस। सीट बीट संभाळन ले लेजो। ना तो पॅन्ट सुद्धा गमा नाकीस। चाल। हमारे चॅनलेन लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करो। आणि जो बाजूर जो घंटी छ, वो घंटीन बी दाबो, कारण आम जो आंगेर नवीन नवीन व्हिडिओ सोडिया, तमार तोणी जरूर पोहोच जाय। जय सेवालाल।